भगत और भगवान की। तो एक परचो बळे। आपरी बड़ी बेटी उमा बाई ने दियो, तो किसी प्रकार रो बाई रे दुख मिटावे है और कांई चेनाराम जी सिद्ध जी की लीला करे है। हर परचो क्यों सिद्धराम रो, ए परचो क्यों सिद्धराम रो, ए सुण लीजो रे नर नार। मेमा बाई कलजुग में भारी रे, लीला जोगी मोई नारी। ए परचो केऊं रे चेनाराम जी रो, ए परचो केऊं चेनाराम जी रो। अरे मेमा अनंत अपार, मेमा गाऊं थारी सीता। अवतार की। तो किसी प्रकार मोटी बेटी उमा सासरे रे मायने काम करे दौड़ दौड़, और बाई ने चक्कर आवे इता के किनी के नी, मन री बात मन में ही राखे। क्यां डरती नी के, के काल ने कोई कह दे, काम करने रो जी कोनी, जे तिवाड़ो रो चक्कर रो ओळा हो ले। बाई बात मन री मन में राखे, और बाई ऊभी हुवे तो तिवाड़ आ जावे, और ऊभी ऊभी नी तिवाड़ आ जावे, और तिवाड़ आवे जने थडो खार हेठी पड़ जावे, पण तो ही मन री बात किनी केवे नहीं। क्योंकि मन में विचार करे कोई कही बींदणी काम करे कोनी, ओळा हो ले, डरती नी के। तो एक दिन तो बाई ने ऐसो तिवाड़ आयो के चूल्हे रे खने जार पड़ी तड़नदणी। और 2 मिनटां में, 5 मिनटां में पाछो चित हुवे, हुई हुवे। मन में विचार करे, काई हो ऐसो रोग लाग्यो, जे कोई जगते चूल्हे में इस तरह पड़ जावे तो लारे रहे काई? तो ई मन री बात कहे नी। चेनाराम जी सिद्धां ने मन मन में बाई सिंवरे के मैं दुनिया रा दुख मेटो हो, और जे कलयुग में देव ही प्रगटिया हो, तो म्हारो ही ओ संकट मेट दिया। संसार रो भलो करो तो हूँ ही किन्या हूँ थारी, कोई दूसरी कोनी बापजी। माथे ऊपर किन्या रे सिर माथे हाथ रख देवो तो म्हारो ही रोग मिट जी। पण बाई मन री बात किनी केवे नी, सासरियों आगे बात नी करे। जणे चेनाराम जी सिद्धां उदरामसर भुआ रे हुपने में जा परार के, के छोरी मन री बात बतावे कोनी। अर थे ही उन्हें फोन करो, जको कोई इने दवाई दिरावे जा, नी जणा छोरी है चूल्हे मूं हाथ पकड़ में बैठी करी है, बावड़ियो झाल इने फेंके, जे चूल्हे रे मुंह पड़ जाओ तो लारे काई है। थे है जकी बात काई जार बाई ने आपरे हुपने में केवे है उदरामसर। अर के सूता कइयो सुख भर नींद बैनड़ी म्हारी, ये सूता कइयो सुख भर री। सुपने में जा चेनाराम जी उदरामसर बाई ने हुपने में जार कह्यो कि छोरी उमा ने चक्कर आवे है, आकड़े पड़े है, अर बा कणी बात बतावे कोनी, जे कणी कोई घटना हुई तो रोळा दे काळीदा, थे ही उणने फोन करो। तो बुआ फोन करे बाई उमा री मम्मी ने, अर कह्यो कि डॉक्टर वैद रे छोरी ने दिखाओ, बिने मन री बात बा कणी के कोनी, सासराळा आगे बात करे कोनी, जणे तो सासराळा ही डरा दे। पण बा छोरी हरमा में हरम मांयने अर भरमा भरमी में रहे, कोई न कोई उपाय तो करणो पड़ी। तो वे टेम में कोई न कोई दवाई दिराणी है, और वेगो कोई उपाय करो। तो वे टेम में किसी प्रकार भुआ जी कह्यो है उमा री मम्मी ने के बा चक्कर खार पड़ जावे, कणी चूल्हे में, कणी आकड़े, कणी ऊभी पड़ जावे, तिवाड़ आवे बीने, और बुरी हालत है, और छोरी डरती कणी कहे कोनी। तो वे टेम में किसी प्रकार री सिद्धां ने याद करे और कई सिद्धां री महिमा करे है। के माई, डरो मती ना, कोई तरह री चिंता मत करो ना। बाबा रामदेव जी महाराज अजमल घर उतारी, बारे नाऊं दवाई लेनी तो एकदम तैयार हो जी। कोई भूत पलीत औगतियो कोनी, तू डरी मती माई। जिकी है जिकी गिरे हणे मेट द्यां। वे टेम में बाई रे माथे पर हाथ फेरियो, बाई ने धीरज बंधायो, बाबे रे नाम माथे दवाई दराई, बाई एकदम तैयार होगी। अवे टेम में बाई रो भाणियो 7 महीना रो नमूनो होड़ो, और बाई याद करिया के म्हारो दुख मेटियो तो हूँ डॉक्टर कने को जाऊँ नी। आ जोत री भभूति है, ई भभूति हूँ छत्तीसों रोग मिटे, पी छोरे रो नमूनो तैयार करिया। तो हाथों हाथ भाणिये ने पर्चो दियो, तैयार करियो। और कांई सिद्धां री महिमा ई कलयुग में, किसी प्रकार री लीला है, और कांई पर्चा भारी है भक्तां। अरे दिन दिन रे धणिया रो धूणो, दिन दिन रे धणिया रो देवरो। अरे गांव सियावे माय, मेमा मोकळी। भाई गांव सियावे माय, मेमा मोकळी। प्रकार रो चेनाराम जी सिद्धां परचो दियो, कलयुग में लीला करी, बाई ने धीरज बंधाई।